देखी यही होली के महीना में एक जानी के मर्द बाहरा कमाए चल गई बड़े भैया। मेहरारू के जब होली नियर आइल बा तब मने नहीं खेलागत। फोन करके कह तरी के राजा जी ए होलियों में अपना पगली के सताई जन, जल्दी छुट्टी लेके घरे आई आ हमरा साथे तन मन से होली खेलिए राजा जी। कैसे कहतरी ए छोटे बाबा? तो जी हाँ मेरे दोस्तों, फागुन में फरक जन सुताओ ए बबुआ के पापा, फागुन में फरक जन सुताओ ए बबुआ के पापा, सब लोग आइल तू आओ ए बबुआ के पापा, सब लोग आइल तू आओ ए बबुआ के पापा। कालिका स्टूडियो आरा।
सुताओ ए बबुआ के पापा फागुन में फरका जन सुताओ ए बबुआ के पापा सब लोग आइल तू आओ ए बबुआ के पापा आके हमर लहंगा लेटाओ ए बबुआ के पापा आके साया साड़ी तू भी जाओ ए